ॐ नमो गणेशाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तत्जोमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमः वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण तृतीय स्कंद पंचदश अध्याय। मैत्रेय उवाच से प्रजापति तेज वीर्य दीति उदरे से आत्मज। सते बरस वेद मते गर्भे धइला भयचिते। देवदलन तेज शुणी अंतरे भाळई तरुणी। न जानी कली एड़े कर्म कामे होइली मति भ्रम। दैव बल बलियार कि करि पारे सुर नर। गभीर तेज बळे करी लोके दिशिले हत सिरी। एबे हो शुण कुरुवीर संसार दिशे अंधकार। इंद्रादि दिग पाळे मिली सकळे एक मने भाली। ब्रह्मार निकटे मिले भय अनेक स्तुति कले। देवगण उवाच भो देव देव प्रजापति दिगे दिशन्ति भयाकृति। ए घोर अंधकार जेणु आम्भे त भले न प्रमाणु। कुशल न हे संसार अद्भुत घोर अंधकार। एक कथा तुम्भकु गोचर किय गोचर बा तुम्भर। एकाल महिमा के जाने आगम निगम प्रमाणे। हे देव देव जगन्नाथ आम्भे सकळे तोर भृत्य। तू परास्पर भावग्राही जगत माया बळे मोहि। गृहीत रोज गुणे देई तो रूप न जानती केहि। अनन्य भावे आत्मा लाभे जे प्राणी तो चरण सेवे। तार अशुभ लेश नाही सत असत पर तुहि। निर्जने बसी जोगी जने निश्चल चिते जोग ध्याने। मन पवन हृदय रुंधी इंद्रिय समूह निरोधी। तोर प्रसाद जे लभन्ति ताहांक नाही भय भ्रांति। चार वचने प्रजागणे भावे सेवन्ति अनुक्षणे। तरन्ति भव भय त्रास तु नाथ अनादि पुरुष। आम्भर सुख गलाखेय भनाथ कर तु पाय। देख कश्यप प्रजापति दिति संजोगे कलामति। धितिर गर्भे बीर्य देला तुमे भुवन आच्छादिला। बेळकु बेळ बढ़े तेज समिद्धे जेने अग्नि तेज। मैत्रेय उवाच एवन्ते देव स्तुति शुणी संभ्रम चिते कुशपाणि। शबद ब्रह्मे वेद बर देवंकु कहन्ति मधुर। ब्रह्मा उवाच शुण सकल देवगण कहिबा एथिर कारण। तुम्भर पूर्व सृष्टि लाभे मुझे बसिली ध्यान भावे। सनक आदि चारि भ्राते जन्मिले मोर सुध चिते। ऊर्ध्वे जन्मिले सुध चेता तेणु होइले ऊर्ध्वरेता। गगन मार्गे तांक गति सकल भुवने भ्रमन्ति।
विगत स्पृहा तांक शिक्षा नित्य परमहंस दीक्षा धूଳି धूसर दिगंबर नित्य निर्विषय गोचर से मुनि गणे एक दिने मिले विष्णुर भुवने जे नाम वैकुंठ विदित सर्वदेवता नमस्कृत जहि पुरुषे महासुखे बसन्ति विष्णुर सम्मुखे सर्वे दिशन्ति विष्णुरूपे विनाशनाहि कालकल्पे निमित्त आचारे हरिं भजन्ति बेभारे आदि पुरुष जहि हरि बसन्ति धर्म रूप धरि सर्वगोचर दुष्टि मात्रे विश्व संसारे अविरते निर्मल सत्व मूर्ति बहि सुखे अछन्ति जहि रहि जहि कैवल्य नामे वन विराजे कल्पद्रुम मन वाञ्छितलता वृक्षवन जहि अछन्ति विद्यमान सकल ऋतु जहि बसे कैवल्य मूर्ति मत किसे जहि विमान सत सते दिव्य कामिनी जुथ जुथे विष्णु महिमा गुण गान्ति कोटि शशांक रूप कान्ति विकास पुष्प जलाशये माधु माधवी गंध बहे से गंध सर्व मनोहर ताहाकु करी अनादर विष्णुर पादे मन देई आनंदे तुंडे नाम गाई कोकिल पारावत हंस डाहुक चितिर सारस चक्रवाक जे बरहीण सुस्वर नावे अनुक्षण सर्वे गान्ति हरि कथा जे भावे खंडे भव व्यथा मंदार कुरुबक वृंद उत्पल चंपक कुमुद पुनाग नाग पारिजात तुलसी दल सुललित नाना कुसुम परिमल सुगंध समीर शीतल मर्कत वैदुर्य हेम सहस्र सहस्र विमान प्रणाम करी हरि पादे भकन्ते बसन्ति आनंदे सुंदरी सत सत जहि बसन्ति हरि कथा गाई परम लक्ष्मी जहि नित्ये नीललोहित पद्महस्ते स्फटिकपुर मध्ये बसे पदे नुपुर ध्वनि घोषे सुवर्ण स्तंभ गृह मध्ये विराजे भुवन आनंदे पद्मकल्पित समार्जनी मार्जना कला प्रायमानी जहि रे लक्ष्मी कुतूहले सकल परिचारी मेळे यद्यपि धूଳି तहि नाही विनय भक्ति प्रकाशई गोविंद अनुग्रह आसे स्वने तुलसीर बासे पूजन्ति कृष्णर चरण तेणे संतोष भगवान सेवने बापी पुष्करिणी तीरे विद्रुम घाट श्रेणी से शुद्ध जले मुख चाहि विष्णु चुंबन मने बही से विष्णुपुरे पापी जन प्रवेशे नुहन्ति भोजन जे अर्थे कामे रति करे गोविंद गुण न सुमरे दुष्कृत मार्गे जे रमन्ति नरक मार्गे जाऊ गति से काहि पशिबे से पुरे नरके पड़न्ति निर्भरे से देह पाई जेउ जन न करे हरिर सेवन ए अति दुख ही विदित से विष्णु माया विमोहित जे जोग मार्गे अनुवादे कोटोर तप कर्म साधे मन पवन हृदय छंदी छंचल इंद्रिय निरोधी जेबे गोविंद भाव नाही से पूरे पशिबे से काहि
विष्णुर माया बळे जड़ी जन्म मरणे थांती पड़ी मो आदि जेबे जाचरणे भले खटंती अनुक्षणे नमन्ति भृत्य प्राय होई पादे खटंती बळि देई विष्णुर जस गुण गाथा नित्य करन्ति मने चिंता आनंदे अश्रु बहे नेत्रे रोमहरस सर्वगात्रे हरि भक्ति भावे करी कारुण्य हिंसा परिहरी सेमाने जानती आंभ उठे सुखे बसंती विष्णु पदे एमंत विष्णु रघुवने पशिले मोहर नंदने देखिले अपूर्व भुवन जगत गुरुर जे स्थान विविध श्रेष्ठ देव माने विमाने दीप्त ए भुवने जहि पुराण इतिहास आगम निगम प्रकाश तर्क वेदांत योगशास्त्रे न्यायमीमांसा आदि जेते स्तुति करन्ति अवधाने सृष्टि करन्ति गुणगाने एमन्ते शास्त्रे मूर्तिमन्ते जहि सेवन्ति अविरते से पूरे पशि मन सुखे कृष्ण महिमा गाई मुखे निरते हरि गुण चिंती कृष्ण माया रे न पड़ती चारि कुमरे एक मेले आनंदे षड द्वार गले शपथ द्वारे जानते बळे आगे मिलिले द्वार पाळे किरीट कुंडल केयूर अमूल्य बेसे शोभाकर च सुंदर वक्षस्थल कंठे लंबई बनमाल दिशंति कृष्ण रूप तेजे सुवर्ण बेत धरी भुजे एमंते बेनी द्वारपाल देखिण मोहर कुमर से ब्रह्म ऋषि प्रति द्वारे जेमंते गले विष्णुपुरे तेमंते तांकु न पचारी सप्तमे जानते भाईचारी द्वारे कबाट हेममये प्राणी नयन मन महे से द्वारे मिली बेनी भाई द्वारु रुंधिले रोष बही से चारि भाई मोर सुत देवंक पूर्व सर्गे जात स्वभावे वृद्ध से अटंती बालक प्राय तनुकांति पंच बरस पुत्र प्राय दिशंति वस्त्र नाही देहे उलग्न देखी तांक बेश ताहांकु कले उपहास तक्षणे बेत्र धरी कर निषेध कले सप्तद्वारे तेबे देखंती शून्य रही निरोध कले बेनी भाई से चारि ऋषि रही द्वारे मने विचारी कोप भरे विष्णुर अति प्रियपणे पादे खटंती अनुक्षणे देखी न पारी कृष्ण रूप हृदय पशिला गुरुताप बोलंती अन्य चाही ए भाव ए पूरे तो नाही ए द्वारपाल पणे थाई कुहुक जन प्राय होई जे वैकुंठ पुरे थांती तांको न लागे रूपु भ्रांति कामादि शत्रु षड भाई ए पुरे संभविबे काहि स्वभावे सर्व प्राणी हृदय हरि बसंती आत्मा पदे बाह्य अंतरे विश्वरूपी घट आकाश प्राय व्यापी करंती आत्मार प्रकाश पंडिते जहि रे संतोष तम विषम जहि नाही अन्याय कले बेनी भाई नूर द्वार पाल भावे तुष्ट होइले मत गर्वे कपट धर्मी बेनी भाई एपुरे थिबा न जोगाई बेगे पड़ंतु मही तले जन्मिबे असुरंक कूले तृतीय जन्म भोग सारी पुणी लभिबे विष्णुपुरी एमंत साप तांकु द्यांते द्वारे शुणिले बेनी भ्राते।
ଏ ବ୍ରହ୍ମଦଣ୍ଡ ଅନିର୍ବାର କେବେ ହେନାଇ ପ୍ରତିକାର। ମୁନି ବଚନେ ଦ୍ୱାରପାଳ ମନରେ ହୋଇଲେ ବିକଳ। ଏମନ୍ତେ ଅତି ଭୟ ମନେ ପାଦ ପଡ଼ିଲେ ବେଣୀ ଜନେ। ଉଠିଣ ଶିରେ କର ଦେଇ କହନ୍ତି ମୁନି କିଅ ନାଇ। ଏ ଦଣ୍ଡ ଉଚିତ ଆମ୍ଭର ଏଥିବା କି ଦୋଷ ତୁମ୍ଭର। ଦେବ ହେଳେନ କର୍ମ କରି ଅସୁର ଦେହେ ଅବତରି। ତହିଁକି ନାହିଁ ଆମ୍ଭତର କେବଳ କୃପା ଏତେ କର। ଅର୍ଜିଲା କର୍ମର ଆୟତେ ଏ ଜନ୍ମ ମରଣ ଏ ଜଗତେ। ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ମୁନିବର କରିବ ପାପୀ ପ୍ରତିକାର। କୃଷ୍ଣର ସ୍ମରଣ ଆମ୍ଭର ଯେମନ୍ତେ ନହିବ ବିସ୍ମର। ମୁନି ବୋଲନ୍ତି ଦୟା ଚିତେ ସ୍ୱଭାବେ ଥିବ ଦୃଢ଼ ମତେ। ତୁମ୍ଭର ଦେହେ ବିଷ୍ଣୁ ଭାବ କଳାଏ ଅଂଶ ମାତ୍ର ଥିବ। ଏବେ ହୋ ଶୁଣ ସୁରଗଣ ତା ଜାଣିଲେ ନାରାୟଣ। ମୁନି ହେଳନ କର୍ମ ଶୁଣି ପୁରୁ ବାହାର ଚକ୍ରପାଣି। ଦ୍ୱାରପାଳଙ୍କୁ ଦୟା ବହି ଭୃତ୍ୟ ବତ୍ସଳ ଭାବଗ୍ରାହୀ। ଲକ୍ଷ୍ମୀର କରେ ଦେଇ କର ଗୋବିନ୍ଦ ହୋଇଲେ ବାହାର। ଗୋବିନ୍ଦ ଚଳନ୍ତି ଚରଣେ ଜହି ଅଛନ୍ତି ମୁନିଗଣେ। ପରମହଂସ ଦୀକ୍ଷା ବହି ତେଜେ ପ୍ରଚଣ୍ଡ ଚାରି ଭାଇ। କୋପେ କମ୍ପନ୍ତି ମହାତାପେ ଗୋବିନ୍ଦ ମିଳିଲେ ସମୀପେ। ଯାହାର ଦରଶନ ଅର୍ଥେ ଯୋଗେ ସାଧନ୍ତି ମୁନି ସନ୍ତେ। ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀଙ୍କ ପରିବାରୀ କରେ ଚାମର ଛନ୍ତି ଧରି। କେ ଶୁକ୍ଳ ପାଟ ଛତ୍ର କରେ ଘେନି ଚଳନ୍ତି ଧୀରେ ଧୀରେ। ଛତ୍ରେ ମୁକୁତା ମାଳ ଶୋହେ ହିମ ଶିକର କଣା ବହେ। ପ୍ରସନ୍ନ ମୁଖ ଭଗବାନ କିମ୍ବା ସୁନ୍ଦର ଅନୁପମ। ସ୍ନେହ ଦୟାରେ ସର୍ବଜନ ମନ ମୋହିଲେ ଭଗବାନ। ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ବକ୍ଷସ୍ଥଳେ କମଳା ବସନ୍ତି ନିଶ୍ଚଳେ। କସ୍ତୁଭମଣି କଣ୍ଠେ ଶୋହେ ଅଶେଷ ଜନ ମନ ମୋହେ। ପୀତ ବସନ କଟି ମାଝେ କନକ ମେଖଳା ବିରାଜେ। ଉରେ ଲମ୍ବଇ ବନମାଳୀ ସୁନ୍ଦର ଅଳକ କପୋଳ। କେଉର କଙ୍କଣ ବିରାଜେ ରୂପ କୋଟିଏ କାମ ଗଞ୍ଜେ। ଲୀଳା ଅମ୍ବୁଜ ଏକ କରେ ଚଳନ୍ତେ ଭ୍ରମଇ ସେ କରେ। ବିଜୁଳି ପ୍ରାୟ ଗଣ୍ଡସ୍ଥଳେ ଶୋଭଇ ମକର କୁଣ୍ଡଳେ। ଶିରେ ମୁକୁଟ ମଣି ଶୋହେ ଅଧିକେ ଗୁରୁଜନ ମୋହେ। ଚତୁର ବାହୁର ମଧ୍ୟର ସୁସଞ୍ଚ ମନୋହର ହାର। କଣ୍ଠେ ଲମ୍ବଇ ମଣିହାର ମଧ୍ୟେ କସ୍ତୁଭ ରତ୍ନସାର। ଏମନ୍ତେ ନାନା ରତ୍ନପୁଞ୍ଜେ ତେଜେ କମଳା ରୂପ ଗଞ୍ଜେ। ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ଦେବ ମନ ମୋହନ ରୂପେ ହୋଏ ଛନ। ସ୍ଥିର ଲୋଚନେ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତେ ଦେଖି ନୃପତ ନହେ ଚିତେ। ଆନନ୍ଦେ ସର୍ବ ମୁନିବରେ ନମିଲେ କୃଷ୍ଣଙ୍କ ପୟରେ। ସେ ହରି ଚରଣ ବହିନ୍ଦ କିଞ୍ଜଳ ତୁଳସୀ ଆମୋଦ। ପବନ ନାସା ଦ୍ୱାରେ ପୁରେ ଚିତ ଶରୀର କ୍ଷୋଭ କରେ। କୃଷ୍ଣ ସୁନ୍ଦର ମୁଖ ତ୍ରାସ ଯେହ୍ନେ ସୁନୀଳ ପଦ୍ମକୋଶ। ବିମ୍ବ ଅଧରେ କୁନ୍ଧ ହାସ ଅଶେଷ ଜନ ମନ ତୋଷ। ସେ ରୂପ ଦେଖି ପୁଣି ଚିତେ ଧ୍ୟାନ ନିରୋପି ପାଦ ଗତେ। ଅରୁଣମଣି ନଖ କାନ୍ତି ନିଶ୍ଚଳ ଲୋଚନେ ଧରନ୍ତି। ଯାହାର ଗତି ଯୋଗ ମାର୍ଗେ ଧ୍ୟାନେ ଚିତନ୍ତି ମୁନି ବର୍ଗେ। ସେ ରୂପ ନୟନ ଗୋଚରେ ଦେଖିଲେ ମୋହର କୁମରେ। ଅଷ୍ଟ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ମୁକ୍ତ କଳ୍ପ ଦେଖନ୍ତେ ପ୍ରଭୁ ନିଜ ରୂପ। ତକ୍ଷଣେ ଶିରେ କର ଦେଇ ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ। ଯେ ହରି ପ୍ରାଣୀଙ୍କ ଶରୀର ଅନନ୍ତ ହୃଦୟ ବିହରେ।
साधु असाधु जार नाही तार महिमा केबा कही से हरि आंभ दृष्टि पथे प्रत्येके मिलिले आग्रते ଯାହାର ଗୁଣ କର୍ମ ଗାଥା ଏକାନ୍ତେ ବସି ଆମ୍ଭ ପିତା କହିଲେ ପରମ ଆନନ୍ଦେ ବ୍ରହ୍ମେ ବିଗ୍ରହ ଅନୁବାଦେ ସେ ପଶି ଆମ୍ଭ କର୍ଣ୍ଣ ଦ୍ୱାରେ ରହିଲା ହୃଦୟ ବିବରେ ତୁ ନାଥ ପରମାର୍ଥ ତତ୍ତ୍ୱ ଯୋଗେ ସାଧନ୍ତି ମୁନି ସନ୍ତ ତୋ ଧ୍ୟାନ ରଚି ସତ୍ୱ ଗୁଣେ ଯେବା ଚିନ୍ତନ୍ତି ଅନୁକ୍ଷଣେ ସଂସାର ଅନୁତାପେ ଯନ୍ତ୍ରେ ଶ୍ରୁତ ଭକ୍ତି ଭାବେ ଚିନ୍ତି ହୃଦୟରେ ସ୍ଥାପି ତୋର ରୂପ ବେଗେ ଛାଡ଼ନ୍ତି ତିନି ତାପ ତୋର ପ୍ରସାଦ ଆତ୍ୟନ୍ତିକେ ମନେ ଚିନ୍ତନ୍ତି ଯେବା ଲୋକେ କିଏ ବା ଅନ୍ୟ ଇଚ୍ଛା ତାର ଅଛି ଏ ସଂସାର ଭିତର ଭଦେବ ତୋହର ଚରଣେ ଯେ ପ୍ରାଣୀ ପଶନ୍ତି ଶରଣେ ତୋର କଥାରେ ଯାର ରତି ଘୋର ସଂସାରୁ ତରି ଯାନ୍ତି ଆମ୍ଭେ ତ ଭକ୍ତେ ସାପ ଦେଇ ଯେ ପାପ ଅର୍ଜିଲୁ ଗୋସାଇଁ ସେ ପାପେ ନାନା ଯୋନି ଗତେ ଜନମ ଲଭି ଭୂମି ଗତେ तो ଯଶ ଶୁଣି କର୍ଣ୍ଣ ମାଗେ ତୋ ନାମ ଗୁଣି ଜୁହା ଅଗ୍ରେ ତୋର ଚରଣେ ହେଉ ରତି ଆମ୍ଭର ଜଡ଼ ବୁଦ୍ଧିମତି ବଚନ ତୋ ଚରଣେ ଅଳହୁ ତୁଳସୀ ପ୍ରାୟ ଶୋଭା ପାଉ ତୋ ଗୁଣ ଗଣେ କର୍ଣ୍ଣପଥ ଶ୍ରବଣେ ପୁରୁ ଜଗନ୍ନାଥ ତୁ ରୂପ ଦେଖାଇ ପବିତ୍ର କୃତାର୍ଥ କଲୁ ଆମ୍ଭ ନେତ୍ର ଭନାଥ କମଳା ରମଣ ଅନାଦି ପରମ କାରଣ ଅଜିତ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଜନର ତୋ ରୂପ ଅଟେ ଆଗଚର ଏମନ୍ତେ କହି ମୋର ସୁତେ ନମିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାଦ ଗତେ ସେ ହରି ଚରଣ କମଳେ ସୁଜନେ ଚିନ୍ତ ଧ୍ୟାନ ବଳେ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्य संहितायां तृतीयस्कन्धे जय विजय सनकादिशाप नाम 15 अध्याय।